स्वाहा सुदिन पूजा विश्ववेदाः सुदिन सार्क्यो अरिष्टनेमिः बृहस्पतिर्दधातु ओम शांति शांति शांति। ओम लं नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं दत्तमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं स्वाहा हृदं वच्मि सत्यं वच्मि स्वाहा। अलगड़ ಈಗ ಅದೀಗ ಬೇಡ माम अववक्तारं अवश्रोतारं अवधातारं अवधातारं अवानोचानमवशिष्यं अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् स्वाहा। त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि स्वाहा। सर्वं जगदिदं तत्तो जायते सर्वं जगदिदं तत्तस्तिष्ठति सर्वं जगदिदं तैलजमेष्यति सर्वं जगदिदं तयप्रत्येति त्वं भूमिरापो नलो निलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि स्वाहा। त्वं गुणत्रयातीतः त्वम् अवस्थात्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारे स्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं भूर्भुवस्वरं स्वाहा। गणादेयं पूर्वमुच्चार्य वर्णादेयं तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलहितं तारेण रुद्धम् एतत्तव मनस्वरूपं यकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चान्त्यरूपं बिन्दुरुत्तररूपं नादसन्धानं सगुंहिता सन्धिः सैषा गणेशविद्या गणकऋषिः यजुर्गायत्री छन्दः श्रीमहागणपतिर्देवता ॐ गणपतये नमः स्वाहा। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् स्वाहा। एकदन्तं चतुर्हस्तं बालमङ्कुशधारिणं रदं च वरदं हस्तैर्बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवासदं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतिन्दुभट्टादौ प्रकृतेः पुरुषात्परम् एवं ध्यायति यो नित्यं सुयोगी योगिनां वरस्वाहा। नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्तेऽलम्बोधराय एकदन्ताय विघ्नविनाशिने नमः स्वाहा। ओम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् स्वाहा। ओम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् स्वाहा। ओम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् स्वाहा। ओम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् स्वाहा। ओम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् स्वाहा। ओम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् स्वाहा। ओम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् स्वाहा। ओम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् स्वाहा। ओम गणपतये नमः स्वाहा। सर्वत्र महागणपतय इदं नमः यजमानस्य योधोजस्तमजनिदोषपीडापरिहारोऽस्तु महागणपतिप्रसादसिद्धिरस्तु अन्त यजमानस्य कामाः। ಈಗ ನವಗ್ರಹಗಳ ಹೋಮ ಆಗುತ್ತೆ. ಮೊದಲನೇ ಗ್ರಹ ಬಂದು ಸೂರ್ಯಾಯ ನಮಃ ಅಂತೇಳಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹೋಮ ಮಾಡ್ತಾ ಇರ್ಬೇಕು. ಸರಿನಾ? ಅದು ಬೇಡ, ಅದು ಸುದರ್ಶನಕ್ಕೆ ಇಟ್ಕೊಳ್ಳಿ. ಎರಡೆರಡು ಕಾಲು ಬೀಳ್ತಾ ಇರುತ್ತೆ. ಮತ್ತೆ ಪ್ರಸಾದ ಎಲ್ಲರಿಗೂ ಬರುತ್ತೆ. ಸಂಕಲ್ಪ ತಗೊಂಡಿದೀವಲ್ಲ, ಎಲ್ಲರಿಗೂ ಪ್ರಸಾದ ಆಗುತ್ತೆ. ನಾವು ಹೋಮ ಮಾಡ್ತಾ ಇರೋಣ. विष्णवे नमः। ओम आगत्येन वर्तमानो निवेशेन्नुमितं वर्तिं च हिरण्येन सवितारसेना देवो जातुना विपश्यन् स्वाहा। उद्दोतं वृणीमहे ओकारं
विश्ववेदसम् अस्य यज्ञस्य कृतज्ञस्वाहा तद्रुद्राय प्रजेतसे मेघट्टमाय तद्विधे भोजे मशन्तमकं हृदे स्वाहा आप्यायस्य तमेतते विश्वतस्सोमवृष्णियं भवावादिस्य सङ्गते स्वाहा अप्सुमे सोमो प्रवेदन्तरविश्वानि भेदजा अग्निं च विश्वजं होमापश्च विश्वभेदजे स्वाहा गौरीर्मिमाकितुलानि दक्षत्रेकपदे द्विपदे सातिदशपदे षष्ठापदे नवपदे बभूषे सहस्राक्षरा परमे व्योमन् स्वाहा अग्निर्मोर्धारिरः गगत्पुरः पृथिव्या अयम् अपाकं रेताकं सुचिन्नते स्वाहा स्यानापृथिविभवानक्षरा निवेशने यच्छानः शर्मसप्रथा स्वाहा क्षेत्रस्य प्रतिनाभजकं हितेनेव जजामसे नामश्वं भूषयिष्णासनो मृणाति दृशे स्वाहा उद्धृत्य स्वाग्ने पुनः कृण्णज्ञस्वाग्निमानमन्नादाकं चैदन्तमेतर्ग स्वाहा देवं समोरमस्य भागं करे स्वाहा विष्णाराधमदिविष्णा पृष्ठमदिविष्णा दक्षेष्णाविष्णाचरदिविष्णा वैष्णवदिविष्णवे स्वाहा सहस्रदेर्यरय्यारः आत्मद्विधादिकृतमज्जनेश यज्जीरेश्व हृदप्रजातस्मात् द्रविणं देत्रक स्वाहा भरत्वजपाहितं निघाचार्यादेव सदस्य मन्नाविवासन्ति कवयस्विघ्ना स्वाहा अजिज्ञानं प्रथमं प्रदत्ताजिधीमदस्रुजो वेनावः अबुद्धिजापुमास्य विष्टासदश्चजामृतदश्च विवस्वाहा अन्ते अन्यद्विजदन्ते अन्यद्विजरूपे हनीज्योरिवासे विश्वाहि मायावृतदाव भद्रादे पुण्यरात्रस्य स्वाहा नीमासनार्जवस्मी महमश्वमं लक्ष्यस्यापरञ्जनजलसामरदेव स्वाहा विश्वतत्पर्यवामहे जनेभ्यः अस्माकमस्तु केवल स्वाहा निरभिष्टजापो भवन्तु वेदजे संयोरभिद्रवन्तु स्वाहा तदेतानन्या विश्वाजातानि परिता बभूवा यत्कामात्रे होमत्सन्नाद्वयज्ञस्यामृतयोरेणाग स्वाहा यमप्रत्तरमाहिषीडाङ्गिरोभिर्भिद्रभिः संविधानः आत्मामन्त्रात्मजस्तावन्ते नाराजनविषामादयस्व स्वाहा चित्राभोदोते कदावधस्तखा आययादजट्टजावता स्वाहा यङ्गो प्रट्टरक्रमे सुतलं नादरं पुनः पुदरं च प्रयन्सव स्वाहा देवी निर्द्रामृङ्गदामग्रेवात्मिदर्जं विजन्ते तद्विश्याम्यायशौनमध्यादधाजीवप्रमध्य प्रमुक्त स्वाहा नन्दकेतमे प्रेषो मर्या भेजते सुमिप्रजायथा स्वाहा देवानां प्रवेकवेनां चिरविप्राणां वैशां मृगाणां शयनां रुद्राणां कस्तुरिद्रवनानां सोमपवित्रमत्ते देवन् स्वाहा चित्रं चिरयन्तमस्मै चित्रक्षत्र चित्रतमं वयोधां चन्द्रं वयं पुरवीरं बृहन्तं चन्द्रेन्द्राभिर्गणदेवप्रस्थ स्वाहा अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय आदित्यादिनवग्रहदेवता प्रसादफलसिद्धिरस्तु मानस्य कामाः ಈಗ ವಾಸ್ತು ಹೋಮ ಆಗುತ್ತೆ ದೇವಸ್ಥಾನದಲ್ಲಿ ವಾಸ್ತು ಸಾನ್ನಿಧ್ಯ ಚೆನ್ನಾಗಿರಬೇಕು ಹಾಗಾಗಿ ವಾಸ್ತು ದೇವತಾಭ್ಯೋ ನಮಃ ಅಂತ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹೋಮ ಮಾಡ್ತಾ ಬನ್ನಿ ಓಂ ವಾಸ್ತು ओस्पदे प्रजाने यस्मान् स्वावेशो अनमेवो भवानः यद्वैमहे प्रतिदन्नो दुदस्पदन्नजय सत्युपदे सन्दुदस्पदे स्वाहा सप्तो ओस्पदे शिक्मजाशकं ददादे श्रीमहिरण्यजाकालमत्या अवहाक्षेमोदजोगे वरन्नो योजं पादस्वस्तिभिस्दान स्वाहा वास्तो ओस्पदे प्रतरणोनयधिको वरिष्वेभिन्द अजनाहस्ते हक्केस्यापदे भद्रां प्रतिनाजुदस्व स्वाहा मेवः वास्तो ओस्पदे विश्वारूपाण्या विषन्न सकाशदेवैधन स्वाहा जातराज विद्महे खड्गहस्ताय धीमहि तन्नो वास्तु प्रचोदयात् स्वाहा वास्तु पुरुषाय इदं नमः यज्जमानस्य गृहे देवालये वास्तु सान्निध्यता सिद्धिरस्तु वास्तु दोष निवारणोस्तु ಈಗ ವಿಶೇಷವಾಗಿ ಏನು ಆವಾಹನ ಮಾಡಿದ್ದೀವೋ ಹಾಗಾಗಿ ಈಗ ಸುದರ್ಶನ ಮಹಾವಿಷ್ಣುವೇ ನಮಃ ಅಂದ್ಕೊಂಡು ಹೋಮ ಮಾಡ್ತಾ ಇರಬೇಕು ಆ ಕಡ್ಡಿ ತಗೊಳ್ಳಿ ಇವತ್ತು ಈಗ ಸುದರ್ಶನ ಮಹಾವಿಷ್ಣು ಆಗುತ್ತೆ ಮಹಾವಿಷ್ಣುವೇ ನಮಃ ಅನ್ಕೊಂಡು ಮಕ್ಕಳೆಲ್ಲ ಆಟ ಆಡಬಾರ್ದು ಪ್ಯಾಂಟು ಶರ್ಟ್ ಹಾಕೊಂಡಿರೋರು ಹೋಮ ಮಾಡಬಾರ್ದು ಸರಿನಾ ಆಟ ಆಡಬಾರ್ದು ಗೊತ್ತಾಯ್ತಾ ಅದಕ್ಕೆ ಅವರು ನೋಡು ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಮಾಡ್ತಾರೆ ಮಾಡ್ತಾರೆ ಗೊತ್ತಾಯ್ತಾ
ಪಂಚಾಂಗ ಅಂತ ಹೇಳ್ತಾನೆ ओम विरम विष्णुर्विचक्रमे त्रेतानदधे पदं समूढमस्य पागं सुरे विष्णुर्विष्णुर्विष्णुः ओम क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने परकर्ममन्त्रयन्त्रतन्त्रोषधास्त्राणि संवरसंहर मृत्योर्मोषयमोषय ओम नमो भगवते महादर्शनाय दीप्ते ज्वालापरीताय सर्वदिक्षोभणकराय ओम फट् परब्रह्मणे परञ्ज्योतिषे महाविष्णवे स्वाहा स्वाहा ओम क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने परकर्ममन्त्रयन्त्रतन्त्रोषधास्त्राणि संवरसंहर मृत्योर्मोषयमोषय ओम नमो भगवते महादर्शनाय दीप्ते ज्वालापरीताय सर्वदिक्षोभणकराय ओम फट् परब्रह्मणे परञ्ज्योतिषे महाविष्णवे स्वाहा स्वाहा ओम क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने परकर्ममन्त्रयन्त्रतन्त्रोषधास्त्राणि संवरसंहर मृत्योर्मोषयमोषय ओम नमो भगवते महादर्शनाय दीप्ते ज्वालापरीताय सर्वदिक्षोभणकराय ओम फट् परब्रह्मणे परञ्ज्योतिषे महाविष्णवे स्वाहा स्वाहा ನೀನೇನು ಮಾಡಬೇಡ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೂತ್ಕೊಂಡ್ರೆ ಸಾಕು ನಿಮ್ಮಪ್ಪ ಮಾಡ್ತಾರೆ ಸರಿನಾ ಆರಾಮಾಗಿ ಕೂತ್ಕೋ ओम क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने परकर्ममन्त्रयन्त्रतन्त्रोषधास्त्राणि संवरसंहर मृत्योर्मोषयमोषय ओम नमो भगवते महासुदर्शनाय दीप्ते ज्वालापरीताय सर्वदिक्षोभणकराय ओम फट् परब्रह्मणे श्री महाविष्णवे स्वाहा स्वाहा ओम क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने परकर्ममन्त्रयन्त्रतन्त्रोषधास्त्राणि संवरसंहर मृत्योर्मोषयमोषय ओम नमो भगवते महासुदर्शनाय दीप्ते ज्वालापरीताय सर्वदिक्षोभणकराय ओम फट् परब्रह्मणे परञ्ज्योतिषे महाविष्णवे स्वाहा स्वाहा ओम क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने परकर्ममन्त्रयन्त्रतन्त्रोषधास्त्राणि संवरसंहर मृत्योर्मोषयमोषय ओम नमो भगवते महासुदर्शनाय दीप्ते सहिताय सर्वदिक्षोभणकराय ओम फट् परब्रह्मणे परञ्ज्योतिषे महाविष्णवे स्वाहा स्वाहा ओम क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने परकर्ममन्त्रयन्त्रतन्त्रोषधास्त्राणि संवरसंहर मौषयमोषय ओम नमो भगवते महासुदर्शनाय दीप्ते ज्वालापरीताय सर्वदिक्षोभणकराय ओम फट् परब्रह्मणे परञ्ज्योतिषे महाविष्णवे स्वाहा ओम क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने परकर्ममन्त्रयन्त्रतन्त्रोषधास्त्राणि संवरसंहर मौषयमोषय ओम नमो भगवते महासुदर्शनाय दीप्ते ज्वालापरीताय सर्वदिक्षोभणकराय ओम फट् परब्रह्मणे परञ्ज्योतिषे महाविष्णवे स्वाहा ओम क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने परकर्ममन्त्रयन्त्रतन्त्रोषधास्त्राणि संवरसंहर मौषयमोषय ओम नमो भगवते महासुदर्शनाय दीप्ते ज्वालापरीताय सर्वदिक्षोभणकराय ओम फट् परब्रह्मणे परञ्ज्योतिषे विष्णवे स्वाहा स्वाहा ओम क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने परकर्ममन्त्रयन्त्रतन्त्रोषधास्त्राणि संवरसंहर मौषयमोषय ओम नमो भगवते महासुदर्शनाय दीप्ते ज्वालापरीताय सर्वदिक्षोभणकराय ओम फट् परब्रह्मणे परञ्ज्योतिषे विष्णवे स्वाहा स्वाहा ओम क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने परकर्ममन्त्रयन्त्रतन्त्रोषधास्त्राणि संवरसंहर ओम नमो भगवते महासुदर्शनाय दीप्ते ज्वालापरीताय सर्वदिक्षोभणकराय ओम फट् परब्रह्मणे ओम क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने परकर्ममन्त्रयन्त्रतन्त्रोषधास्त्राणि संवरसंहर मृत्योर्मोषयमोषय महासुदर्शनाय दीप्ते ज्वालापरीताय सर्वदिक्षोभणकराय ओम फट् परब्रह्मणे परञ्ज्योतिषे महाविष्णवे स्वाहा स्वाहा ओम सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा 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 सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा
सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् सहस्रारहुं भट् स्वाहा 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 वज्रनकाय विद्महे तीक्ष्णगट्राय धीमहि तन्नो नारसिंहः प्रचोदयात् स्वाहा महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् स्वाहा रक्षा सुदर्शनमः सुदर्शनाय इदं नमः यजमानस्य योगोषस्त्रमतिदत्तोषपीडापरिहारोऽस्तु महासुदर्शन अनुग्रहप्रसादफलसिद्धिरस्तु सत्यासन्तु यजमानस्य कामाः इंद्राय लोकपालकाय स्वाहा अग्नेय लोकपालकाय स्वाहा यमाय लोकपालकाय स्वाहा निरुद्धाय लोकपालकाय स्वाहा वरुणाय लोकपालकाय स्वाहा वायवे लोकपालकाय स्वाहा कुबेराय लोकपालकाय स्वाहा ईशानाय लोकपालकाय स्वाहा दुर्गायै स्वाहा गणपतये स्वाहा क्षेत्रपालकाय स्वाहा वास्तुपुरुषाय स्वाहा त्र्यंबकाय स्वाहा भयंकराय स्वाहा श्रियै स्वाहा मूर्धाग्नये स्वाहा ಅದು ಏನು ಹೋಮದಲ್ಲಿ ಆಗ್ತದೆ ಏನು ಮಾಡಬೇಕು ಈಗ ಅದು ಒಂದಷ್ಟು ಪೂರ್ಣಾವಧಿಗೆ ಹಾಕೊಳ್ಳೋಣ ಮಿಕ್ಕಿತ್ತು ಬೆಳಗ್ಗೆ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ಹೋಮಕ್ಕೆ ಅಷ್ಟು ಯಾವ್ದಾದ್ರು ಒಂದು ನಿಮಗೆ ಒಂದು ತಟ್ಟೆ ಬಿಡಿಸಿ 54 ಅದೇ ಹೌದು ಬ್ಯಾಗ್